आस पिलामाने आजी आमे शिखिबा ओडिया वर्णमाला। अरे अरट। आरे आत। हर्षई हर्षई रे ईटा। दीर्घई दीर्घई रे ईश। हर्षौ हर्षौ रे उपमा। दीर्घौ दीर्घौ रे ऊन। रू रू रे रूसी। ए रे एक। ऐ रे ऐरावत। ओ रे ओट। औ रे औषध। क रे कलश। ख रे खट। ग रे गछ। घ रे घर। च रे चक। छ रे छता। ज रे जंगल। झ रे झरका। ट रे टगर। ठ रे ठक। ड रे डम्बरू। ढ रे ढमणा। ण रे बण। त रे तरभुज। थ रे थर्मस। द रे दमकल। ध रे धनु। न रे नख। प रे
ପତର ହରେ ହଳ ବରେ ବଗ ଭରେ ଭବନ ମରେ ମଗର ଅବର୍ଗୀୟ ଜରେ ରରେ ରଥ ଳରେ ନଳ ରେ ତାୱା ତାଳବ୍ୟ ସରେ ସର ମୂର୍ଧନ୍ୟ ସରେ ଷଣ୍ଢ ଦନ୍ତ୍ୟ ସରେ ସଜନା ହରେ ହରିଣ କ୍ଷରେ କ୍ଷତ ୟରେ ଗୟଳ ଲରେ ଲବଣୀ ରେ ଶଗଡ଼ ଢରେ କଢ଼